जजिस बाबत ऑडियो लीक की जांच कंदड़ टे रुकनी कमीशन सुप्रीम कोर्ट के तफ़सीली फैसले ताईं कार्रवाई रोके छड़ी। जस्टिस काज़ी फाइज़ ईसा जी सरबराही में टे रुकनी कमीशन जो इजलास अटॉर्नी जनरल सुप्रीम कोर्ट जो कमीशन के कम का रोकण वारो ऑर्डर पढ़ी ॿुधायो। जस्टिस काज़ी फाइज़ ईसा रिमार्क्स ॾींदे चयो त जज के पैसा ॾियण जी ॻाल्हि थी रही है, पर जांच करण ते स्टे अची वञे थो। जांच थींदी त सभु ख़बर पइजी वेंदी त ऑडियोस असली आहिनि या न। बिना कंहिं नोटिस जे जांच कमीशन के कम खां कीअं रोके सघिजे थो। असां अॼोकी कार्रवाई जो हुक्म जारी कंदासीं। वफ़ाक़ी हुकूमत पीटीआई चेयरमैन जी ॻाल्हियुनि वारे आछ खे रद्द करे छॾियो। वफ़ाक़ी वज़ीर मरियम औरंगज़ेब चयो आहे त इमरान ख़ान ॻाल्हियुनि जी न पर NRO जी घुर करे रहियो आहे। 60 अरब रुपयनि जो धाड़ो हणंदड़ परॾेही एजेंट खे कानून जे कटड़े में आंदो वेंदो। शहीदनि जी यादगार जी बेहुरमती कंदड़नि सां ॻाल्हियूं शहीदनि जी बेहुरमती हूंदी। मैंने हमेशा पाकिस्तान की खिदमत की है और पाकिस्तान के लिए सियासत में आया था। 9 मई के जो वाक़यात हैं उसकी मैं पहले मजम्मत कर चुका हूं और दोबारा मजम्मत करता हूं। काफी सोच विचार के बाद मैंने ये आज फैसला किया है। मुश्किल फैसला था, आसान फैसला नहीं था। मैंने ये फैसला किया है कि मैं सियासत छोड़ दूंगा। जब मैं सियासत छोड़ दूंगा तो फिर तहरीक इंसाफ में भी जो मेरा ओहदा है सिंध की सदारत का, कोर कमेटी के मेंबर का या MNA का, सबसे मैं इस्तीफा देता हूँ। पीटीआई सिंध जे सदर अली ज़ैदी पारां पार्टी ऐं सियासत छॾण जो ऐलान। वीडियो बयान में अली ज़ैदी चयो आहे त 9 मई ते जेको कुझु थियो ग़लति थियो, ज़िम्मेवारनि खे सज़ा मिलण घुर्जे। पाक फौज असांजो फ़ख्र आहे, जंहिं सबबि ई राति जो असां आराम सां सुम्ही सघंदा आहियूं। पीटीआई सिंध जी सदारत सां गॾु सियासत बि छॾे रहियो आहियां। सेनेट में पीटीआई जे ऑपोज़िशन लीडर शहजाद वसीम चयो आहे त 9 मई ते थियल वाक़िअनि में मुलविस जवाबदारनि खे सज़ा मिलण घुर्जे। पाक फौज मुल्क लाइ क़ुर्बानियूं ॾिनियूं आहिनि। उनका घर रैन फैक कर दिया। कोई गमले से लेके घर की कोई चीज बाकी नहीं बची, बिल्कुल उसको तबाह कर दिया, उड़ा दिया सारा। चलो ठीक। तहरीक इंसाफ के अखवान सेनेटर एजाज चौधरी जी लाहौर में जिना हाउस ते हमले बाबत कयल मुबैना ॻाल्हि ॿोल साम्हूं अची वई। एजाज चौधरी अली चौधरी सां ॻाल्हाईंदे चई रहियो आहे त कोर कमांडर जे घर में गुलदान समेत कुझु बि नाहे बचियो, सभु कुझु तबाह करे छॾियो। जंहिं ते अली चौधरी चयो त ठीकु थियो। शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो जे अदालती क़त्ल ते इंसाफ़ थियण घुर्जे। मुल्क में आईन ऐं कानून जी हुक्मरानी लाइ कोशिश जारी रहंदी। वॾे वज़ीर मुराद अली शाह चयो त आईन जी पासदारी हर शरीयत फ़र्ज़ आहे। उमीद आहे त बाढ़ जा उहिदेदार आईन ऐं कानून जे तहफ़्फ़ुज़ जी ज़िम्मेवारी निभाईंदा। वॾे वज़ीर कराची बाढ़ जे चूंडियल उहिदेदारनि खे बि हलफ़ खणायो। वफ़ाक़ी हुकूमत तहरीक इंसाफ जे 9 अॻवाननि जा सिफ़ारती पासपोर्ट रद्द करे छॾिया। शाह महमूद कुरैशी, असद उमर, परवेज़ खटक, अली अमीन गंडापुर जा सिफ़ारती पासपोर्ट रद्द कया विया। फरूख हबीब, ऑन अब्बास, अली मोहम्मद खान, ज़रताज गुल ऐं आज़म सवाती जा बि सिफ़ारती पासपोर्ट रद्द। शेख रशीद जो बि सिफ़ारती पासपोर्ट रद्द कयो वियो। कराची पुलिस 9 मई ते भंजड्रा वारे केस में गिरफ़्तार अॻूणे गवर्नर ऐं पीटीआई जे अहम अॻवान इमरान इस्माइल खे बेगुनाह करार ॾेई छॾियो। अदालत पुलिस जी रिपोर्ट मंज़ूर कंदे इमरान इस्माइल खे ज़मानत ते आज़ाद करण जो हुकुम ॾेई छॾियो। ज़रियनि जो चवणु आहे त इमरान इस्माइल 5 MPs सां गॾु पार्टी छॾण जो ऐलान करे सघे थो। ट्रांसपोर्ट ऐं मास ट्रांज़िट खाते वारे सूबाई वज़ीर शर्जील मेमन जी सदारत हेठ SMTA बोर्ड जो इजलास। सूबे में ट्रांसपोर्ट इंस्पेक्टर मुक़रर करण, पीपल्स बस सर्विस जे ड्राइवर्स ऐं कंडक्टर्स जी सिख्या लाइ स्कूल क़ाइम करण जो फ़ैसिलो। शर्जील मेमन चयो आहे त स्कूल में पीपल्स बस सर्विस जे मुलाज़िमनि खे बहितरीन ख़िदमत जी सिख्या ॾिनी वेंदी। गाॾियुनि जी इंस्पेक्शन सां गॾु मुसाफ़िरनि जी हिफ़ाज़त खे बि यक़ीनी बणायो वेंदो। इमरान सियासी तौर ख़त्म थी चुको आहे, पर असां संदसि ज़वाल ते ख़ुशी न मल्हाईंदासीं।
इमरान जे करे पाकिस्तानी अवाम जो वॾो नुक़सान थियो आहे। MKM अॻवान मुस्तफ़ा कमाल चयो आहे त कराचीअ में बिजली ऐं पाणी नाहे। 15 सालनि खां K4 मंसूबो बि मुकमल न थी सघियो आहे। इस्लामाबाद हाई कोर्ट तहरीक इंसाफ जे मरकज़ी अॻवान शाह महमूद कुरैशी जी आज़ादी जो तफ़सीली फ़ैसिलो जारी करे छॾियो। फ़ैसिले में ॼाणायो वियो आहे त पुलिस जी रिपोर्ट में कुझु बि अहम ॻाल्हि नाहे। MPO जे सेक्शन 3 तहत अहिड़ो हुकुम जारी करे नथो सघिजे। शाह महमूद कुरैशीअ खे आज़ाद कयो वञे। ऐं खला में वियल सऊदी अरब जी पहिरीं खलाबाज़ औरत रियाना हरनावी खला मां काबतुल्लाह जी रिकॉर्ड कयल ख़ूबसूरत वीडियो जारी करे छॾी।